वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिन्नास वल जान वअला आलिहि वअस्हाबिहि वअज़वाजिहि वअहलि बैतिहिल मुतत्तहिरीन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र वरफ़अना लका ज़िक्रका। क़ाल अल्लाहु तबारक व तआला अयज़न इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। साईं जे मथा सलात बुलंद आवाज़ सां पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है। चो सुभान अल्लाह। कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है तूर सीना और है अर्शे मौला और है वो इसका जाना और है उसका बुलाना और है। ॾाढा चो सुभान अल्लाह। बैयत मथे करे सुभान अल्लाह चो। खबर पे थी जमात थकल है माशाअल्लाह। खुदा की अज़मतें क्या हैं मोहम्मद मुस्तफ़ा जाने मकामे मुस्तफ़ा क्या है मोहम्मद का खुदा जाने। चो सुभान अल्लाह।
कहा है जिब्राइल ने सिदरा तलक मेरी रसाई है आगे मंजिलें क्या क्या खुदा जाने नबी जाने। मेरे पास था सदा करना तो बस मैंने सदा कर दी। वो क्या देगा ये क्या लेगा सखी जाने गदा जाने। जो सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह। अर्जो ही प्रोग्राम कुरानी रूहानी इस्लाही सुबह का वठी ही प्रोग्राम माशाअल्लाह रवां दवा है। आखिरी वक्त है, आखिरी पार पहुंची चुको आहे। ही जलसो पांजी इख्तिताम पजीर थियण ते करीब है। असांजे स्टेज ते मुर्शिदुल मुवहिदीन साईं रुशदुल्लाह साहब, दीगर उलमाए किराम, मौलाना शुएब अहमद साहब, काफ़ी उलमाए किराम बुजुर्गान दीन बाद में आहिन माशाअल्लाह। वक्तन फवक्तन ईंदा रहंदा। तव्हां सुभान अल्लाह थोड़ो बुलंद आवाज़ सां चओ मुंहिंजा दोस्त। वह थकी तो न पया उन सची दिल से। उलमाए किरामन यकीनन मुझो अंदाज़ो है मेराज मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उनवान सां उन पांजे अंदाज़ सां गुफ्तगू कयो हूंदो। मां कोशिश कयां तो मुक्तदा हाल जे मुताबिक मां भी सोने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत ऐं सूरत के बयान कयां, सोने नबी जे मेराज के भी बयान कयां कुछ पांजे अंदाज़ सां। ॾिसो मेराज मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेराज सिर्फ माज़ हिकिड़ो किस्सो हिकिड़ो वाक़ियो न आहे। मेराज में एक वॾो इल्म समायल आहे। मेराज में वॾियूं हिकमतूं आहिनि। मेराज में वॾा नुक़्ता आहिनि। पहिरें नंबर ते अल्लाह सी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेराज करायो आहे। मेराज ॿियनि नबियनि खे बि अल्लाह सी करायो आहे। अब ही तस्बीह मुंहिंजे हथ में, ही तस्बीह तोहफे जे तौर तोखे मिलो, मूंखे मिलो, साईं खे मिलो, मोहतरम भाऊ साईं अब्दुल रहमान साहब खे मिलो। फ़र्क़ु छा थियो? तस्बीह मिली त सभिनी खे, मानी आहे सभिनी खाधी आहे। ची मेराज आहे सभिनी खे थियो आहे। ची ठीकु आहे, पर ॿियनि नबियनि खे मेराज थियो इम्तिहान जे सूरत में। असांजे प्रिय खे अल्लाह मेराज करायो इनाम जे सूरत। सुभान अल्लाह बुलंद आवाज़। इम्तिहान ऐं इनाम में फ़र्क़ु आहे। त इम्तिहान ॾिना हूंदा न स्कूल में तो कापी शापी करे पास थी आया हूंदो। बाक़ी मदरसन में असां वफ़ाकुल मदारिस जा इम्तिहान ॾिनासीं। उनमें सख़्ती आहे, माण्हू महिनत करे तो पढ़े तो। ॿिए नंबर ते हींअर IB जा टेस्टूं थियनि था पिया न, मास्टर थियनि था माण्हू, त उन इम्तिहान में वियो त हिकिड़ो ई पास कोन थो थिए। माना इम्तिहान मुश्किल हूंदो आहे बहरहाल। ऐं नबी साईं खे अल्लाह साईं मेराज करायो आहे इम्तिहान न बल्कि इनाम जे सूरत में। चओ सुभान अल्लाह। इम्तिहान ऐं इनाम में वॾो फ़र्क़ु आहे। ॿिए नंबर ते अल्लाह सी नबी खे मेराज करायो। एॾो वॾो वाक़ियो, 7 आसमान, अर्श कुर्सी, जन्नत जो सैर, लखनि नबियनि सां मुलाक़ातूं, बैतुल मक़दस ताईं सफ़र, हिकिड़ी आयत में अल्लाह समाए छॾियो बस। एॾो वॾो इजमाल ऐं इन जो तफ़सील मुंहिंजे प्यारे पैगंबर इमामुल अंबिया ॿिन्ही जहान जे सरदार अची पाण फरमायो। चओ सुभान अल्लाह। मेराज ॿियनि नबियनि खे भी रब साईं करायो, पर अंदाज़ मेराज जो छा आहे? दोस्तो अज़ीज़ो तवज्जा कयो, ॿियनि नबियनि खे अल्लाह मेराज करायो इम्तिहान जे सूरत में। हज़रत इब्राहीम नबी आहे, अल्लाह जो खलील नबी आहे, रब जो दोस्त आहे। मेराज कयो वियो आहे दुनिया वारो पर इम्तिहान आहे। पांजे आड़ा जे अंदर आयो ॾिसण में त इम्तिहान आहे। हो त अल्लाह जो नबी हो, खलील हो, रब नबा के जन्नत जो बाग बनायो। छा तो चवे कुरान? मुख्तसर मां सिर्फ नमूनो पेश कया मुसलमान। छा तो चवे कुरान? पर मैं कुलना या नार कोनी बरदो सलामन अला इब्राहीम।
हथ मथे करे तो सुभान अल्लाह। हजरत इब्राहिम नबी आए, खलील आए, अल्लाह जो दोस्त आए, मेरा जो आए, पर इम्तिहान जो सूरत में हजरत यूनुस नबी आए अलैहिस्सलातु वस्सलाम, मेरा जो आए, पर इम्तिहान जो सूरत में चातो चले कुरान पर मैं वज़ल्लो इज़्ज़हब मुग़ाज़िबन फ़ज़ल्ल अल्लन नक़दिर अलैहि फ़नादा फ़िज़्ज़ुल्माति अल्ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़्ज़ालिमीन। जो सुभान अल्लाह मेरा जो है पर इम्तिहान जो सूरत में दुनिया और हो हज़रत इस्माइल अलैहिस्सलातु वस्सलाम नबी आहे, मेरा जो आहे पर शरीय जो है छा इम्तिहान आहे, चातो छो कुरान वो दुनिया और पर मैं वना दैना अय्या इब्राहिम कद सद्दक़त अर्रुया इन्ना कज़ालिका नज्ज़िल मुहसिनीन। अवा मेराज में फर्क आ के ना ॻाल्हायो जॾहिं असांजे पिरीअ जो वारो आयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह जॾहिं मेराज करायो मुझे रब छा फरमायो खोल कुरान जो सुभान अल्लाह अया डाढिया बैयत मथे करे जागी करे सुभान अल्लाह चो मां साईं जो दीदार कराया चातो चवे कुरान दुनिया वारो कुरान जो ॿुधण तो सवाब है इन दिल भर जो ॾिसण भी सवाब है बदरां से बारो सूरज जो नालो सूरत बनी इसराइल है फरमी सुभान अल्लाह असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर। जो सुभान अल्लाह खुल हुआ कुरान जो कुरान सच्चो आ वडे वडे आवाज़ सां ॻाल्हायो हाणे तवज्जो कयो अल्लाह सी पांजे नबी साईं के मेराज करायो पर रब साईं अंदाज केड़ो अख्तियार कयो आ सुभान छा चई ॻाल्हायो सुभान अल्लज़ी सुभान पांजे बानणी के रात जे थोड़े अरसे में अर्शल जो सैर कराए सिदरतुल मुंतहा खां मथे पाण सां कुर्ब जूं कचारियूं कराए अध्याय तोहफ़न जी ॾे वठ कराए उन घड़ीअ में रब साईं वापस करायो आ उहा सुभान जी ज़ात आ। चो सुभान अल्लाह हाणे सिर्फ लफ़्ज़ सुभान ते तकरीर कजे त कलाक पूरो थींदो। सवाल इहो आहे त सुभान जी माना छा आहे तव्हांखे उस्तादनि पढ़ायो हूंदो नंढपण में तव्हां पढ़ियो सुभान कला सुभान जी माना छा आहे पाक पढ़ियो आहे तव्हां सुभान पर हिते सुभान जी माना छा आहे आलिमन बुजुर्गनि लिखियो आहे मेराज जो मौज़ू मेराज जो वाक़ियो एॾो त ॾुखियो आहे जेके कुरान के मञण वारा हूंदा उहे त आमना सदकना चवंदा पर हिकड़ा मुनकिरीन मेराज भी आहिनि। कंहिं चयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निंड जे हालत में हुयो ख्वाब में मेराज कई। कंहिं चयो नबी जो जिस्म मुबारक मक्के में आयो रूह मेराज करे आयो मुनकिरीन मेराज हुआ हाणी भी आहिनि उहे छो मुनकिर हुया मेराज जा उन्हनि अकल जा घोड़ा दौड़ाया चयो एॾो
वडो मेराज थोड़े अरसे में मुमकिन ना हो। बैतुल्लाह का बैतुल मक़दस जो सफर महीनन जो मुमकिन ना हो। सतन आसमान जो सफर तव्हां घोट कीजिए ज़मीन ते वेठा हो मत आसमान पे नजर अचे 500 साल जी मुफासत है वरी बे आसमान जो टोसा 1000 साल जो मुफासत थोड़े अरसे में रब सां मिले करे वापस अचण अकल में समाइण जहिड़ो ना हो। नबी वापस अचण जे वुज़ू का पानी करे आया वुज़ू जो पानी अञा रड़े पियो जे दरवाजे के खोले वो करो अञा लुटे पियो जे बिस्तरे मां निकरी करे पंहिंजे रब ॾांहुं वो बिस्तरो अञा गरम पियो हो। थोड़े अरसे अकल में न पियो मापे उन्हनि इनकार कयो तॾहिं अल्लाह फरमायो सुभान हाणे तोखे मसइलो समझाया बिल्कुल आसान सहल करे। सुभान ते उनके चइबो आहे जिते अकलमंदन जो अकल आलिमन जो इल्म मुफ्तिन बुजुर्गन जो इल्म दुनिया वारो वलियन जो करामत बुजुर्ग बादशाहन जो ताकत सरदार नवाब भोतर जनरल कर्नल जो कुवत आकिलन जो अकल हुक्मान जो हिकमत टेक्निकल जवाब दे वही सभिन जो सोच विचार इल्म ताकत जिथे तंग करे उते मां अल्लाह जो इल्म सोच ताकत जी शुरुआत आहे इनके सुभान चइबो आहे सुभान अल्लाह। हाणे समझ में मसलो आयो सुभान छाके चइबो आहे जाते पूरी दुनिया जी ताकतूं सोच विचार इल्म फिक्र डॉक्टर इंजीनियर सभिन जो अकुल ताकत दंग रहिजी वई उतां अल्लाह जी ताकत इल्म हिकमत जी शुरुआत तरफ फरमायो चरिया थियो छा तव्हां जो मेराज जा मुनकिर आयो नबी इएं त कोन चयो मां मेराज करे आयो नबी से फरमायो सुभान अल्लाजी मूंखे मेराज मुझे सुभान कराया जरे सुभान करायो मेराज मना तव्हांजूं ताकतूं तव्हांजा सोच तव्हांजा अकुल जिते दंग रहिजी विया उते अल्लाह जी ताकत इल्म जी शुरुआत त पोइ उन जे आॾो थोरे वक़्त में मेराज में घुराइण नबी खे वापसि कराइण देर त न आहे मुस्लमानो तव्हां बिजली भी बनायो आहे ठाहियो आहे इंसान हिकिड़े ई सेकंड में बटन लॻायो हज़ारियां मील तय करे तव्हां जहाज भी ठाहियो हेलीकॉप्टर भी बनाया अले छा मां छा दया ठाहे सघो था तव्हां अकलमंद आहियो ॾिनो भी मां अल्लाह तव्हांखे अकुल सो भी ज़रूरी आहे मां रब ॾे त नज़र कयो मां अल्लाह जे आॾो छा शइ मुश्किल आहे मां अल्लाह कुन चयो आहे आसमान बीजी वियो आहे बग़ैर थंभल न छोड़ण जो मां अल्लाह कुल चयो आहे तारा चमकण लॻा चो सुभान अल्लाह मां अल्लाह कुन चयो आहे सिज चंड तारा भेजो आहे मां अल्लाह कुल चयो आहे ज़मीन विछाइजी मां रब कुल चयो आहे दरिया समंदर वहण लॻा हवाऊं घुलण लॻा इहो कुन भी मां अल्लाह तव्हांखे सम्झाइण जे लाइ थो चवां मां अल्लाह कुल जो भी मोहताज न आहियां ताकत रखां थो केॾी वॾी ताकत आहे खोल क़ुरान चो सुभान अल्लाह बैत मथे कर सुभान अल्लाह चवंदो हो क़ुरान जो दीदार कर पर मैं बिस्मिल्लाह रहमानिर रहीम उल्टी हंसी बारो है शेर जो नालो सूरतुल मुल्क है पर मैं तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व अला कुल्लि शैइन क़दीर जो सुभान अल्लाह बरकत और इज़्ज़त रब जिया जंहिंजे हथ में पूरी दुनिया जी बादशाही है उन जे आॾो छा शइ बेरा तॾहिं क़ुरान चयो आहे सुभान अल्लाह असरा बिअब्दिही एक तने जे करे सुभान चयो बो मसलो उलमान फरमाया तो कुरान जो ता मुतालो कयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेको फेल हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात सां जेको ताल्लुक रखण वारो फेल कुरान मजीद में अल्लाह से हुजूर ना निस्बत करे पो पाण दा कयस
नबी से जो पहिरों फेल ने वाक्यो मेराज आ जंहिंखे बयान कंदे अल्लाह पहिरियां पाण दा निस्बत करे पोइ मोहम्मद अरबी ॾे निस्बत करे। इन में इहा हिकमत भी आहे त मतां न मञण वारा न मञींदा आहे मुनकिर मेराज भोला आहे। मां हिकिड़ो सिर्फ़ मिसाल ॾियां थो, ज्यादा वक़्तु न आहे। सुभान अल्लाह चो मां क़ुरान खोलियां बुलंद आवाज़ भाई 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 अज मथे करो जो सुभान अल्लाह। छा तो चवे क़ुरान फरमे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नासिब परो आहे सूरत जो नालो सूरतुल अनफाल आयत नंबर 17 है। खुलो गया कुरान फरमे रमैता इज़ रमैता वलाकिन अल्लाह रमा वलियुब्लिल मुमिनीना मिन्हु बलाअन हसना इन्नल्लाह समीउन अलीम। सुभान अल्लाह। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हिजरत जे वाक़े के रब बयान कयो। काफर और दुश्मन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घेरा के घर जो नबी से रब से फरमाए मुठ मिट्टी जो खणी उछलेन उहे अंधा थी विया। अल्लाह से इन मंजर के बयान करे थो वमा रमैत इज़ रमैत निस्बत खिताब मोहम्मद अरबी के आ बाद में तो अल्लाह चए वलाकिन अल्लाह रमा अनव मां जे गाल के समझ में अचे थी न जो मवाज के थोड़ो समझाई तो हलंदो आया। ही पीरू मेराज जो आक्यो अल्लाह फरमाए सुबहानल्लज़ी असरा बिअब्दी एक या गाल बुधो बुधो बे नंबर ते सुभान असां अल्लाह से शुरुआत छो कयो। मां पंहिंजे तकरीर जे ज़ौक़ में जेका गाल कंदो आ न तवज्जो कयो। अवा इंसान जी फितरत आ का सुठी सुणी शइ ॾिसंदो आ छा चवंदो आ। क़ुरान जो भी हुक्म आ शरीयत जो भी हुक्म आ। नबी से फरमाए तो चवे सुभान अल्लाह छा चवंदो। अवा सुठी गाड़ी ॾिठी से छा चवंदो। अवा सुठो सुहिणो इंसान ॾिठो से चो सुभान अल्लाह। सुठो बंगलो घर ॾिठो से चवंदा ते सुभान अल्लाह माशा अल्लाह। या तव्हां चवंदो हल वई रेल ई ऊंधी करे छॾी। हा सी ठठे जे ज़िले में क़ौम रहे थी पई जिथे असां जलसे ते वियासीं उते क़ौम जो नालो नथा खणो पर सम्झी त वेंदा। उते जेको आहे न सव घोट गॾाए पोइ वरी धमाको कराईंदा। धमाके जी माना बम न बाबा निकाह पढ़ाईंदा। जॾहिं सव घोट गॾाइनि त हुनखे धमाको चइजे। सॼी राति मौलवी हणाणा सव घोट सव कुंवारूं गॾाए उनजो रवाज आहे पोइ निकाह पढ़ाईंदा और जलसो भी कराईंदा प्रोग्राम उम्मत मखलूक खल उते वरी माण्हू ॾिठा त के फिडा के टिडा के वरी कणा के चिबा। अड़े बाबा ही छो चइजे मर्द त मर्द मायूं बि असांजो ईअं आहिनि छो चइजे नाज़रू क़ौम आहे न छॾियो पुट पीउ के न भाउ भाउ के न ज़ाल मुड़ुस के हल वई। हिकिड़े त पीउ पुट खे चयो ॾिस सही केॾियूं अखियूं सुणियूं अथसि पुट रंधो थी वियुसि। नज़र हक़ हदीस आहे न नज़र बरहक आहे। असां चयो ख़ुदा के वञो माल सां वाइज़ करे ॿ टे कुल पढ़ी यासीन तिलावत पाण ते करे बिस्मिल्लाह करे भॻासीं ॿीहर तौबा त माण्हू सुठी सुणी शइ चवे मूं चवां थो त छा चवे थोरो ॻाल्हायो न भाउ सुभान अल्लाह चवे छा चवे सुभान अल्लाह न त दुनिया वारो जॾहिं मेराज वारी रात असांजो इमामुल अंबिया बिनी जहान जो सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब सां मिलण पियो वञे। जिब्राईल मुंहिंजा सुहिणा विसल विसाल जी रात आहे रब सां मुलाक़ात जी रात आहे। लखे नबी भी तव्हांखे ॾिसंदा मुंतज़िर फरिश्ता भी तव्हांखे ॾिसंदा हुरूं भी ॾिसनि। अब तव्हां ॿाराड़ी जा माण्हू आहियो ॿाराड़ी में तव्हां माल ढोर जे पोयां या घर में गोॾ ॿधंदो गोॾ न मिलंदी त माई जी पोती ॿधंदो। अब कोॾर कुले ते खणी लठ खणी कमकार कंदो की न कंदो। अब जेकॾहिं घोटकी शहर वेंदो बोतड़ करे तेल फुलेल करे मास्टर स्कूल वेंदो ऑफिस अब पानी त खणी ॾे ओॾे करबला हुन बंद ते पियो मां हेॾे बीठो गिलास हेॾे रखिया वो फ़कीर। अब माण्हू तयारी करे सुभान अल्लाह वरंदा चओ
दोस्त दोस्त सां मिलण वञे, कंहिं शादी में वेंदा थे, कपड़ा लटा मटाए तड़ करे तेल फुलेल फणी हणी तैयार थी पोइ माण्हू वेंदो आहे न साईं। पंहिंजी टोपी न मिले तो उधारी बि वठंदो। हिकिड़ो दोस्त मिलियो, चई उधारो मुड़ुस गॾु नुमांद वियो यार, मोटियो ई न मुंहिंजो। पता तव्हां का उधारी शइ कंहिंखे ॾिजो, उधार बंदि आहे बाबा। माण्हू तयारी करे वेंदो, पर मुंहिंजा दोस्त अल्लाह जहिड़ो दोस्त कंहिंखे मिलंदो? रब जहिड़ो महबूब मुझे अल्लाह जड़ो दोस्त के मिली सके तो मुझो साईं त अगे ही सुनो यो। तैयारी कई, वुजू कयो, तैयारी करे फणी देई सिंगार हार करे दिस्तान बदी जो बुराक ते सवार थिया। फरिश्तन लिठो जो सुभान अल्लाह, नबियन लिठो जो सुभान अल्लाह, औरन लिठो जो सुभान अल्लाह। खुद मुझे अल्लाह लिठो, मुझे रब भी फरमायो सुभान अल्लाह। ॾिसो मुझो महबूब केॾो न सुनो आ, तहां भी हथ मथे करो तो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह जी असरा, समझ में ॻाल्हि अचे थी कि न? फत के अटके थी तव्हां सुभान अल्लाह चयो न, सुभान अल्लाह जी सुभान। हाणे ॿियो मसइलो आहे, अल्लाह जी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेरा छाजे करे करायो? ॾिसो दुनिया में जेका भी शइ आहे हिकमत खां खाली न आहे। लाउड स्पीकर आहे तव्हां असांजे अॻु, हिन जे करे आवाज़ न ॾे ऐं आवाज़ ख़राब करे मुला जे गिचीअ खे जेको आहे गले खे पकड़े ख़ुश्क करे गोघो ॾे, लाउड वारो वेठो ॾिसे, नारे वारो नारो न हणे, पाणी होॾे ग़ाइब हुजे, करबला लॻल हुजे, पोइ त क़यामत आहे न, पोइ त जो फ़ाइदो ई कोन्हे। तव्हां सम्झो था नथा सम्झो? पोइ त फ़ाइदो अब तव्हांजे खीसे में मोबाइल पई आहे घड़ी के न, अब जेकॾहिं मोबाइल जो मक़सदु छा आहे? आवाज़ ॾियणु वठणु। लाउड जो मक़सदु छा आहे? आवाज़ कढणु। ऐं जेकॾहिं आवाज़ न ॾे वठे त पादर जॾहिं मोबाइल जो खीसे में कहिड़ो फ़ाइदो? अब तव्हांजे हथनि में घड़ियूं आहिनि वाचनि, मक़सदु आहे टाइम ॾियणु, न ॾे त कहिड़ो फ़ाइदो? हर शइ दुनिया में मक़सदु बग़ैर मक़सदु जे न आहे, हिकमत आहे। हाणे अल्लाह जी पंहिंजे पीर इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेराज ते घुरायो त छा हिकमत आहे? चओ सुभान अल्लाह। ॾिसो सिर्फ़ हिकमत ते बयान कजे त ही मेराज खुटी नथो सघे। वो मुख़्तलिफ़ हिकमत उलमा इकराम लिखियो। हिकु त क़ुरान खुद चए थो लिनुरियहु मिन आयातिना, असां पंहिंजे पीरीअ खे मेराज करायो आहे। मक़सदु आहे हिकमत आहे त उहे शयूं ॾिसे जंहिं ॾिठियूं कोन, उहे शयूं ॿुधे जंहिं कॾहिं ॿुधो कोन। पर दुनिया वारो जेका हिकमत न पंहिंजे ज़ौक़ जी बयान कंदो आहियां। ॾिसो मां सम्झाईंदो अथव तव्हांखे, सम्झायां पोइ तव्हांखे सम्झ में ॻाल्हि अची वेंदी। ॿुधो, अब तव्हांजो दोस्त आहे उथण वेहण वारो, सुबुह शाम चांहियूं पीअण वारो, छा चवंदा आहिनि लंगूटी आहे यार, पग मथे यार। अब उन खां सवाइ तोखे आराम न अचे, खुशतबा इंसान है, दोस्त है, सुबह शाम गॾु घुमण फिरण वारो, खाइण पीअण वारो, अचानक वो मकरूज़ थी वियो, मुसीबत में अची वियो, इम्तिहान में अची वियो, परेशान थी वियो, न ॻाल्हाए थो न ॿोलाए थो और यकदम ख़ामोश थी वियो आहे त दोस्त यार परेशान थी वेंदा, यार हिनखे छा थी वियो? असांजे दोस्त खे ॻाल्हाए छो नथो, खिले छो नथो, छा थी वियो? त ये दोस्त आबा पुछंदा, दोस्त आबा परेशान थींदा दुनिया वारा, पोइ दोस्त ॿिए दोस्त खे चवंदो आहे जल्दी कयो यार, शर्म कर, गाड़ी घुराए करे पंहिंजे दोस्त खे विहारो, सैर करायो, कराची वठी हलो, इस्लामाबाद वठी हलोसि, कोह मरी घुमायोसि। इंसान जी तबियत जी तक़ाज़ा है, मुख़्तलिफ़ शयूं ॾिसंदो आहे, मुख़्तलिफ़ शयूं ॿुधंदो आहे, इंसान जी बोझ लहंदी आहे, इंसान जो भार हल्को थींदो आहे। दुनिया अल्लाह जो कसम है, इंसान जी फितरत और तबीयत है। मेराज वारी रात अल्लाह फरमायो जिब्राईल मुझे महबूब के मुंडे उठिया, मां अल्लाह अर्शल जो सैर करायास, जन्नत जो सैर करायास, छो त मुझे पिरिय ते दुख घणा आया। जंहिं साल अल्लाह पंहिंजे पिरिय के मेराज कराया, उन साल नबी ते दुख आया, तकलीफ आया। मुझे महबूब फरमाओ, ओ दुनिया वारो
आज़ामुल हुज़्न आज़ामुल हुज़्न ईसा मां नबी जो दुख जो सारा हो तकलीफ़ों जो सारा हो दुख केड़ा मिला मां मेरा जो हिकमत रोशनी विझा तो पयो दुनिया हो इस्लाम जी शुरुआत हो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो कुरान बुधाया है पीरी घर वाली बीबी खदीजा तो कुबरा है दुखन सुखन में साथ रहने वाली है मुझे पीरी के दुख मिलदा हुआ तकलीफ हुईदा बुखारी शरीफ जी हदीस जुल्द नंबर वाला बाब बदल वही का बाद रिवायत है नबी साईं बाजे खदीजतुल कुबरा वट जी दुख वंडाईंदा अम्मा खदीजा चवंदी कल्ला वल्लाही अबदा मुझा सोना रोना मुझा महबूब दुख लगी मुझो अल्लाह तोखे ज़ाया न कंदो सोना तू रब के ॾाढो प्यारो सोना तू तो यतीम जो यारा बेवाहन जो गमख्वार दुनिया रो घर वारी जुदा थी वई है मौत जा माराणा जिया मुझे प्रिय के दुख रसो सदमा रसो सादो साल वरी नबी ते बे दुख आया बिना दुख बीबी खदीजतुल कुबरा जे जुदाई जो कुरान लचो हजरत अबू तालिब जी जुदाई मौत जा मारूड़ा पहुंचा बुखारी शरीफ जी हदीस जुल्द नंबर सानी किताब तफसीर में रिवायत मुझे नबी फरमाओ कुल ला इलाहा इल्लल्लाह चाचो चवे झोल न भाटा ॾाढो प्यारो ॾाढो सुहिणो ॿियो को चवे मां मञा पर तुझी ॻाल्हि न मनी दोसा छो मुंहिंजा चाचा दुखन सुखन में साथ रहो हर तकलीफ़ में वफादार रहो हींअर छो थो दुखाए जी अख्तर तू नारा लल्लार बुखारी जाला ज़हन छो थो मां आ मयार खे त बर्दाश्त नथो करे सघां मेणन खे ना बाक़ी भाउ खे बर्दाश्त करे थो सघां यानी भाटे जी ॻाल्हि ते यकीन होसि त मुंहिंजे लाइ बाह आहे तॾहिं त इहे लफ़्ज़ चयो अख्तर तू नारा लल्लार चाचो जुदा थी वियो आहे नबी रोही पियो आहे हरीश नबी आहे मेहरबान नबी आहे रहमत वारो नबी आहे काफिर कलमा पढ़े मुसलमान थे को जन्नती जन्नती बणजी वञे इन दुख में रोंदो रहो चाचो चो कुरान सुभान अल्लाह ॾाढो चो मां कुरान जो दीदार करां बैयत मथे करो चो सुभान अल्लाह खोल कुरान चो सुभान अल्लाह पर मैं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम खुदो दुनिया जा मुसलमानों कुरान रहमत है कुरान बरकत है 15 सिपारो सूरज जो नालो सूरतुल कहफ आयत नंबर 7 है चाहते जो कुरान पर में फला अल्लाह का बाखिल नसका अला आसारिहिमा इल्लम युमिना बिहाज़ल हदीस असफा चो सुभान अल्लाह अल्लाह के विचणो पे मुझा महबूब एडो दुख छो तो करे जो रोई रोई पंजो साह दींदे एतरे कदर सोने नबी साईं के दर्द जो देन जो ही तो पांजो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम परावन जे ला दुश्मन जे ला भी मेहरबान नबी है दम प्रवास थी उस चाचा हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोई सागो ही साल हाजा आमुल हुज़्न ई साल मां नबी जे दुखन जो साल वरी वादी ताइफ जो वाक़ियो पेश आयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तौहीद खणी विया कुरान मुझे रब भी फरमायो सोना कुरान बुधाईंदो रह जा छा तो चवे कुरान सुभान अल्लाह चो खोलिया मां कुरान छा तो चवे कुरान भाई बैत मथे करे साईं जो दीदार कयो कुरान जो पढ़ण त सवाब है ॿुधण भी सवाब है दिल भर जो ॾिसण भी सवाब है तवज्जो कयो मुसलमानो चियो से भरो सूरत जो नालो सूरतुल माइदा है आयत नंबर 60 है खुलो खुलो कुरान फरमाइए अय्युहर रसूल बल्लिग मा उनज़िला इलैका मिर रब्बिका व इल्लम तफ़अल फमा बल्लगता रिसालता वल्लाहु
यासिमुका मिनन्नास इन्नल्लाह ला यहदिल कौमल काफिरीन। बल्लिग मा उनज़िला इलैक, सुना कुरान ॾिनो मां इहो पहुचा। ताइफ में सोने नबी कुरान ॿुधायो, तौहीद जो दर्स ॾिनो, मुशरिको काफ़िर दुश्मन कावड़ जी पथराव के हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तकलीफ़ ॾिना। पूरो बदन रत मां लहू आहे। खदीजतुल कुबरा जुदाई खां बाद, चाचे जुदाई खां बाद वादी था रिवायत में तो अची अम्मी आयशा दी फरमाए, सोना तां ते दुख तकलीफ़ूं त इलाही आया, पर अहिड़ो को दुख ॿुधायो जंहिं तव्हांखे अॼु तक रुवारियो हुजे। फरमायो, आयशा वाकई दुख ऐं तकलीफ़ूं त उम्मत ॾाढो ई ज़ायो आहे, पर वादी ताइफ में जेके दुख मिलिया मां नबी विसारे ई नथो। उम्मत जी अल्लाह से फरमाए, महबूब हथड़ा खण बदुआ करे, मां खेल ख़त्म करे छॾियां, इनखे नेस नाबूद करे छॾियां, पहाड़नि खे टकराए इनखे पिटी करे छॾियां। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हथड़ा त खयां, अखियुनि में पाणी आ, दिल में दर्द आहे, दर्द दिल में हो, दर्दा बहुत दीवाने बहुत, शम्मा को जलने का ढंग आए तो परवाने बहुत। अथड़ा खयो पर पांजे उम्मत जे आबादी जेला बर्बादी जेलाना दुश्मन हुआ, काफर हुआ, मुनकिर हुआ, साईं हथड़ा खणी वञण जो तरह छा फरमायो, जो दुआ मांगी इलाही इन्हें चश्मे बसीरत दे, दुआ मांगी इलाही इन्हें चश्मे बसीरत दे, यही हैं अक्ल के अंधे इन्हें नूरे हिदायत दे। तो सुभान अल्लाह के ढोन रहमत वारो, अल्लाहुम्मा हद कौमी फइन्नहुम ला यालमून, अल्लाह के हिदायत रे बिकम जे मथा लिख और फरमायो, जिब्राइल मुझे पिरिया के हींअर वठी आ, बिक सदमा इलाही आयास, हाणे मां अल्लाह पंहिंजो दीदार करायास, सैर तफरीह करायास, पिरिया के हदिया तोहफा ॾियास, बिक लाए छॾियास। तो सुभान अल्लाह। इन खां अलावा भी अजीब अजीब हिकमतूं किताबनि वारनि लिखियो उलमान, मां छा ॿुधाए सघां। उलमा इकराम घणा आहिनि। अल्लाह साईं खां दुआ आहे त रब्बुल आलमीन मुंहिंजे टूटा फूटा अल्फाज़नि खे क़बूल फरमाए। मोहतरम भाऊ अब्दुल रहमान साहब जे जलसे के अल्लाह से कबूल फरमाए। जीअं वेठा हो ईअं वेठा रहो। आलिम बुजुर्ग माशाअल्लाह तमाम कसीर तादाद में, अल्लाह से दुआ है रब से जलसे के प्रोग्राम के कामयाब फरमाए।